भाई साहब अपने भारत देश में सोशल मीडिया के माध्यम से ऐसन ऐसन नौटंकी देखे के मिलत बा जौने के कहले में कुछ बा नाय। हाँ, no, no, no. और जौने में एक नौटंकी हम आप सबके बतावे जात बाटे। एकर आविष्कार के कइले बा इ त हमके त नाहीं पता बा, लेकिन इ नौटंकी हर घर में फैलल शुरू हो गईल बा। हाँ, और हमरे समझ से इ नौटंकी के साथ साथ एक बीमारी के भी रूप ले लेल बा। हाँ, और ये बीमारी के नाम जानत हो का है? देखी देखा बीमारी। हाँ, और इ बीमारी पहले से खाली शहर में होत रहा, लेकिन अब धीरे धीरे गांव देहात में भी फैलल शुरू हो गईल बा। और इ बीमारी जानत हो का है? बर्थडे मनौले। हाँ, पहले जमाना में लइके बच्चे पैदा होत हन त सोहर ओहर गवा लेत हन। और जब साल डेढ़ साल भर का होत हन तब धीरे धीरे बर्थडे तो शुरू होत रहल। लेकिन अब नौटंकी दूसर हो गईल बा। हाँ, जब घर में अगर कोनो लइका पैदा भइल बा आ उ 1 महीना खो गए, तब वो लइका के माई का करी है, कुछ चॉकलेट, कुछ बिस्कुट, कुछ और आइटम ले आके अगल बगल रख के ओके एक बना के रख दिए। हाँ, No, no, तो no, no. लइका 1 महीना के हो और ऐसा ऐसा इनकर नौटंकी पूरा 12 महीना चलला। हाँ, अब बतावा 1 महीना का बर्थडे मना जाता। इ कौन बर्थडे है कि 1 महीना का बर्थडे मना? और ते और पाटीदार पटीदार के भी बुला। हाँ, अगल बगल के लोग अपने घर भरी नौटंकी करते हैं, तब वो कुछ बात समझ में आवत। चला अच्छा खुशी बा मना लेते हो अपन घर घर मना ले, लेकिन ना सबके जनावल जरूरी बा। अरे भाई नाम कैसे होई कि हम बर्थडे मना? और जो अरदार पर्दार आवल है वो 1 बार 2 बार आके छोड़ देना। हाँ भाई, जेकरे इतना टाइम बा कि हर महीने में चली तुहार लइका के बर्थडे मना, इतना खलिहर तो नाहीं बा केहू भाई हर महीने में तुम्हारे घरे पहुंचल रही। वो सब समझ जाना कि एकर इ सब नौटंकी है। उसी साल भर में 1 बार गिफ्ट मिली और उसी हर महीने में मनौले तो 12 महीना गिफ्ट मिली। और इ सब नौटंकी के आरे में जान या तो लइका के मौसी या तो लइका के बुआ और लइका के मम्मी, इ 3 जनी रहन यह नौटंकी के सहयोगी। इ लोग के खाली समय में यह सब ऊट पटांग काम समझ में आवला। हाँ, बाकी तो घरे कोनो काम रहल ना। और लइका के बापे के करे बारे में कुछ नहीं पता। उ तो कामे से जब फुर्सत पावन तब न जाने कि घर में कौन नौटंकी चलत बा। इ सब ड्रामा के प्लानिंग मौसी, बुआ और लइका के मम्मी के ही पता रहला, बाकी केहू के नहीं। उनके पता चलला बाकी लोग के जौने दिन इ सब पूरा प्लान बन के फिट हो जाला आ जौने दिन प्रोग्राम रहला। और इ नौटंकी देखत देखत लइका भी कंफ्यूज रहला No, इ no, सब no, no. घरवा के कि कौन नौटंकी करत बाटे। आ सही बात है, 6 महीना साल भर के लइका के का पता रही कि सब का होत। मुझे बतावा कौनो चीज के एक हद होला, लिमिट होला, इतना नौटंकी नहीं ठीक है। साल भर तो मनावा कोनो बात नहीं, ठीक है चलो मनावा, लेकिन इ हर महीने वाला नौटंकी नहीं समझ में आवा।